देखी कल से आज हो गई, आजो में धीरे धीरे एकदम सुबेर हो गई, भोर हो गई बा। बड़ा आप लोग मेहनत कैलन, बड़ा परिश्रम कैलन एक कार्यक्रम के सफल बनावे में। ज्यादा संख्या में आप लोग अगले, ज्यादा लोग चल गए, कुछ लोग बाकी हो। अब हाथ जोड़ के आप लोगन से मैं यह निवेदन करत बानी, आराम आराम से निकल जा लोग। मिनट गुरुजी का आदेश आयल है कि माता रानी का भजन हो जा, पचरा हो जा, तो मास्टर साहब कुछ मत बजावा, डायरेक्ट पचरा बजावा था। बड़ी बढ़िया लाइन बा, भोरहरी का टाइम बा, दृश्य है बा, सामने पंडाल बा, नीम का पेड़ बा, सातों भवानी शीतला माता का रथ आवत बा। बारे हमरे गुरुजी माननीय प्यारे लाल कवि जी बड़ा बढ़िया लाइन लिखलन। का मास्टर साहब? निमिया की गछिया बड़ी बला महार, हरियर पतैया उड़ेल फर बतावत बा, कहत बा ए मास्टर साहब, निमिया की गाछिया बड़ी बला महार, हरियर पतैया उड़ेला फार फार, किया हो रामा, किया हो रामा ताही ऊपरा देवी मैया भूलली हो राम। देखी भोर के बेला बा, भोर के टाइम में देवी माई सुतल बानी, भक्त लोगन का भीड़ लगल बा, जाय के मंदिर के गेट पर भक्त खड़ा हुआ, देवी माई के जगावत हो भक्त। खैर कैसे जगावत हो मास्टर साहब? ए गीत के अगर आप लोग सुनल चाहिए, वैसे भोरहरिया में हर मंदिर पर ही गीत बजाले, जो न गीत के हम गौले बानी। ए गीत के लिखे वाला हमरे गुरु जी माननीय प्यारे लाल कवि जी लिखलन। भोर में गीत बजेला तो लगला कि माई प्रकट हो गई बड़ी। हमारा चैनल पर आप लोग जाइए, ये गीत के पूरा सुन सकीला उजाला यादव ऑफिशियल पर। माई सुतल है भक्त जगावत बा, कैसे मास्टर साहब? भागिल भोरा हरियाणी दिया तो राजा कमाई हो, भागिल भोरा हरियाणी दिया तो राजा कमाई हो, भागिल भोरा
बजत बा। 5 बजे पशु पक्षी देवी देवता सब लोग जाग जाला, लेकिन देवी माई ना जागल है। तई बिटिया बतावत बा का कहत बा, झोर झोर बहे पुरु, झोर झोर बहे देखी नहीं आकहुआ। मुर्गा बोले काव काव काउआ। गाइया बछरुआ बोले घुंघरू बजाई है, गाइया बछरुआ बोले घुंघरू बजाई भइल भोर हरियाणी दिया तोरा जाग माई हो। भक्त बतावत बा कि हे मतारी साउंड वाले भाई पूछा का बता दे। देखी एकदम सेम दृश्य बा, बगल में मंदिर धोआ गइल बा। बारे हमारे गुरुजी उहे चीज लिखल है जो प्रत्यक्ष सामने रहेला। मंदिरो धोवाइल जावा काठो धोवाइल, फूल तोड़ मालिन फूला बगिया में आई। मारे पूर्व में सूरज देवता ललाई हो, मारे पूर्व में सूरज देवता ललाई हो भइल भोर हरियाणी दिया तोरा जाग माई हो। भक्त बतावत बा कि हे माई मंदिर धोवा गई, मालिन बाग में फूल तोड़े बदे गई बा। भक्त के भीड़ जुटल बा, अब जागे के बा, लेकिन कौना भाव से कहत बा। भक्त खाड़ा दुआरा पे गोड़ तो